अरे, के कर रह्या सै शैतान? माँ, चा ले एक कप। ए बेटा, चा आके पिए। देखिए, सारा सामान तैयार सै, पहले तू कन्या बुला ल्या। ठीक सै माँ, बुला ल्याऊं सूं। अरे बेटे। हाँ बाबू। इब्बे आया अर इब्बे चल पड़्या, के बात सै? बाबू, वो कन्या बिठाणी सै। अरे कन्या तो म्हारे गाम गवांड में कोन्या, अर 8-10 साल तो हुए कित सै। ये कन्या किसी जमाओ छो भाई? अरे पोता हो रह्या सै, अर इकी दादी नै कढ़ाई बोल रखी थी। तै फेर के करां बाबू? माटी की बणा ल्यो कन्या। ठीक सै बाबू। प्रधान जी, या तरकीब तो बढ़िया बता दी, कन्या माटी की बणा ल्यो। तरकीब तो बढ़िया बता दी, पर एक बात बता प्रधान, कन्या तो माटी की बणा ली, पर जब इस पोते नै ब्याह होगा, तो बहू भी माटी की ल्याओगा, बहू भी माटी की ल्याओगा। सोचिए और कन्या भ्रूण हत्या रोकिए। कन्या बचाइए, सृष्टि बचाइए।